सद्गुरु सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की, गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय। राम गोविंद हरी भजो रे भाई, राम गोविंद हरी। बोला। राम गोविंद हरी भजो रे भाई, राम गोविंद हरी। राम गोविंद हरी भजो रे भाई, राम गोविंद हरी। ए राम गोविंद हरी भजो रे भाई, राम गोविंद हरी। जप तप साधन कुछ नहीं लागत। जप तप साधन कुछ नहीं लागत। बोला, बोला। खर्च तो नहीं घटे, राम गोविंद हरी। हे राम गोविंद हरी भजो रे भाई, राम गोविंद हरी। संतति संपत्ति सुख से करना। संतति संपत्ति सुख से करना। जैसी भूल परे, राम गोविंद हरी। हे राम गोविंद हरी भजो रे भाई, राम गोविंद हरी। कहत कबीर रे मुख राम नाई। कहत कबीर हो मुख राम नाई। बोला, बोला। ओ मुख धूल परे, राम गोविंद हरी। हे राम गोविंद हरी भजो रे भाई, राम गोविंद हरी। हो, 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 हो। भजो रे भैया राम गोविंद हरी। वा, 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 वा। जप तप साधन कुछ नहीं लागत, खर्चत नहीं गठरी। अन भजो रे भाई राम गोविंद हरी। हा। संत को नाम घेता कोण गेले वाया, आणि ऐसे जगी कुणी ऐकिला। वा, वा, वा। आज कलियुगेर माई अन्नमय प्राण, नामे माई शक्ती, नामे माई। आणि वो गणपती गणनायकेन नमन करताईन आगले कार्यक्रमेन सुरुवात छ। वा, वा, वा। जना अशा प्रकारेरो गणपती। 33 कोटी देवे समती ओन मान मळो। मळो, मळो। बुद्धिरो एक चालक, बुद्धिरो एक भंडार छ करताणी। 33 कोटी देव नमन किदे, नमन। किदे। रंगला रे गणेश मारे भजनेमा। हा, हा। रंगला रे हरी मारे भजनेमा। वा, वा, वा। रंगला रे गणेश मारे भजने। तारो नाम लख मेले पोथी पुराणेमा। तारो नाम लख मेले पोथी पुराणेमा। रंगला रे हरी मारे भजने। तोना ऋषि मुनि हक मारे जंगलेमा। तोना ऋषि मुनि हक मारे जंगलेमा। हा। आज करी वेरूर नगरीमा। आज करी वेरूर नगरीमा रंगला रे। तोन राजू हाक मारे आजो करीमा। तोन राजू हाक मारे आजो करीमा रंगला रे। हाव, हाव, हाव। जय जी गणपती राया, निरसोनी सकळ माया। वा, वा। मज न्याय मूळच्या ठाया। हाव। आणि कृपा करुनी। हा। ज्या गणपतीने बुद्धीची पेरणी केली, हाव नी। आणि त्या गणपतीला नमन असो। हा। ओ गणपतीन नमन करन आगले कार्यक्रम सुरुवात छ। छ, छ। जेन सेवा भाया कच बाबो। हा। गोरमाटीन कळे सारू ज्ञान सेवा भाया। हा। भाटा पर बोलो भजन। वा रे वा। या तबला खेळ चालूच भाऊ। हाव नी। सेवा भाया आपल्यान दिनोज करताई सब खेळ जमरो छे। हा। आ बुलढाणाती हमार जगदीश महाराज आवगे, हमार भगवान महाराज आवगे। आवगे। कारण वो सेवा भायान दी कडी दी शब्देर माई हाकरन आगले कार्यक्रम सुरुवात छे। वा। इला भजन के लागो। हा। आप रंगला रे, रंगला रे, गोरूर वाले माप। हा, हा, बोला। रंगला रे, रंगला रे, गोरूर वाले माप। रूढी आजो, धसन आजो, धरमळी रो लडका। रूढी आजो रे, धसन आजो, धरमळी रो लडका। रंगला रे। आहा, है। रूढी आजो रे, धसन आजो, भीमा नायकेरो लडका। रूढी आजो, धसन आजो, भीमा नायकेरो लडका। भले, भले, भले। 14 पीढ़ीन भाया आयु रखेगो। तारे गोरून भाया विस्तारा देगो। बोल, बोल, बोल। अब रूढी आजो रे, धसन हाव, हाव, हाव। ओ सेवा भाया नमन करन आगले कार्यक्रम सुरुवात छ। हाव। जना ये हमरे न पारितोषिक देवाळ हमार, हा, लिमराव महाराज उन तर्फे 21 रुपया पारितोषिक आवछ। आणि होनोर साथोसाथ भानदास बदू आडे। हा, भानदास बदू आडे। आणि रेवाळ बोती तांडा होनू तर्फे 51 रुपया पारितोषिक आवछ। सेवा भाया सामकी माता सुखेती रेकाड। संत के लागो, ज्याची खावी पोळी, वा, वा। आणि त्याची वाजवावी टाळी। हा, वा। आपण जेर सारू या ठिकाणी परी उपस्थित छा। हा। ऊ एक भजन बोलन आगले कार्यक्रम सुरुवात छ भाऊ। चालेल। ई बारदानो नवीन छ, जसं असेल तसं चालरो छ। चालेल। कारण भजन के लागो। हा। ये नगरीमा वाजा, वाजा रा नायक तारे नामेरो बोला भजन। आहा। ए तांडेमा वाजा, वाजा रे हीरा तारे नामेरो बोला भजन। गूंजले गोरेलार आवाज। असो आई छोरो जरा गोसाज। तारे मुरतीरो वेर पूजे। ताने मामा तारे। हाव, अशा प्रकारे ती आणि हे भजन सांभळताणी, हा, जेणेकरून दादाराव बाबुराव राठोड, वा, आणि रेवाळ दारावती, हाव नी। हा, सॉरी, दत्तवाडी, होनू तर्फे 101 रुपयार पारितोषिक आवच। हा। आणि होनूर साथोसाथ साहेब, हा, नामदेव चव्हाण आणि दत्तवाडी, होनू तर्फे सुद्धा 51 रुपयार पारितोषिक आवच। सेवा भाया सामकी मत सुखी दीर्घाड। हा। अशा प्रकारती भजन केला गो। बोल। ये नगरी मामा जावा जरा हिरा तारे नामेरो। सभा मंडळ मामा सजरा। हाव, आंग चले गो लार आवाज। हाव। असो आयुष्यरो चढा गो साज। वा, वा, वा। तार मूर्तीरो वेरो पूजन, नायक तार नामेरो बोला भजन। वा, वा। संत के लागो, आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। वाह। ये ठिकाणे पर या तार नामेरो गजर वेरो गजर। काया चलेगी रे माया चलेगी। तारी वेल मांडवेन भेलगी। बोल, बोल, बोल। घडी घडी आवाज आठवण। आहा, ताने मावा जावा जरा हिरा तारे। हाव, काया चलेगी रे, माया चलेगी। हाव। तार वेल मांडवेन भेलगी। अरे वा। घडी घडी आव आठवण। नायक तारे। गेले ते दिवस, राहिली ती आठवणी। हाव। अशा प्रकारे ती। हा। एकच बेटा सरी। हाव। एक बेटा बेटी परिवार। होनूरो तुटा गो आधार। बोल, बोल, बोल। कनाई सोहरो फरना नायक तारे। ताने मावा जावा जरा हिरा तारे नामेरो बोला भजन। हाव, हाव, हाव। एक बेटा बेटी परिवार। हाव। बेटी कतरी चुको? दी बेटी। एक बेटा आणि दी बेटी। हाव। असे तीन बालबच्चान बापू जन्मेन लायो। लायो। शून्य माईती निर्माण वेताणी आयो। हा। आज 12 ते 13 दन, 14 दन वेगे। आपणे आपणे माई छे, आपणे माई। सेवालालेन करू यार दादा। नायके नयाचे जगा देता। पावली पावली रे गिरे आठवे नायक तारे। ताने मावा जावा जरा हिरा तारे नामेरो। हाव, अशा प्रकारे ती। हा। सेवा भाया शिरोमणी, जगद्गुरु पारब्रह्म, गोरूरो कुळदेवता। वा, वा। तार कन एक आत्मा आयच। आयोच। चिरकाल शांती द। द। आणि पुनरूपी मनख्यारो जन्म द, मनख्यारो जन्म। दे। आणि मनख्यारो जन्म द, मनख्यारो जन्म। दे। तो हे भजन सांभळताणी परसराम फुलसिंग राठोड, रेव्हाळ पुंडूर तांडा, ओंदुर समिती 111 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। तो अशा प्रकारे ती भेटीबद्दल धन्यवाद, सामकी मातारा आशीर्वाद। हा। सज्जन हो, संत के लागो, मातृभव पितृभव अतिथी भव। अतिथी भव। वा, वा। इनुती मोटो छेनी के लागो जगेमाई देव, जगेमाई। अरे जे मळ जाय याडी बाप मळेनी। जीवता बळे बा काई कळेनी। बोल, बोल, बोल। ए घणे उपकार वो याडी बापेरा। रोजा करताणी दुनिया देखे ना। बोल, बोल, बोल। माथो मेलू चरणे मारे। अरे वा भाई, वा भाई। हाव, घणे उपकार छ याडी बापेर। हाव। बाबो। हाव। ये संसारे सारू। छ। ये बालबच्या सारू। वा, वा, वा। याडीन बाप जेन कछ। हा। काई एक करेनी भाऊ। हा। हुनूर वर्णन वेनी, वर्णन। अरे सोनो मळ जाय, चांदी मळ जाय, हिरा मळ जाय, मोती मळ जाय। मळ जाय बंगला न गाडी रे। वा भाई वा, भाई वा। सोनो मळ जाय रे, चांदी मळ जाय। हिरा मळ जाय रे, मोती मळ जाय। मळ जाय बंगला न गाडी मारो भिया। मळ कोनी बाप न याडी रा। असे प्रकारती संत केलागो, नाशिवंत देह जाणार सकळ। वा, वा। आयुष्य खातो काळ सावधान। वा, वा, वा। आपण आतेर लोक छेनी। छेनी। आपण चार जण हाटेन आयचा, हाटेन। चार जण हाटेन आयचा, हाटेन। अरे या जा हाटेन ढाले रे जाय झोरिया। आये जा हाटेन ढाले रे जाय झोरिया। बोलो। आये जा हाटेन ढाले रे जाय झोरिया। बोलो। उठिया हाटडी पछ काई रे करिया। उठिया हाटडी पछ काई हो करिया। उठिया दकान पछ काई रे करिया। उठिया दकान पछ काई हो करिया। बोलो, उतरिया पूरा ढाले रे रे खळिया। उतर जाय पूर ढाले रे रे खळिया। हाव, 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 हाव। आणि हाई भजन समजतानी हमार प्रमे। हा। अविनाश राठोड, दत्तवाडी तांडा, इंदूर सामती 101 रुपया। 101 रुपया पारितोषिक आवच। वा, वा। सेवा भाया सामकी माता सुखेती रेखाड। हा, वा। कारण भजन केलागो सर। हा। आये जा हाटेन ढाले रे जाय झोरिया। उतर जाय पूरा ढाले रे रे खळिया। उतर जाय पूर ढाले रे रे खळिया। हाव, हाव, हाव। बाबो, हाव। सुगी सरेवाळ छ। हाव नी। कोनी काई? हा। आणि भरी हुई हाट एक दन उठेवाळ छ। हा बा। ये परती परिया असे हिरा सरीक लोक आये ते। आये ते। आणि लोक चले गे भाऊ। डगरगे। बक्कळ लोक चलेगे। हा महाराज। देश चलायेवाळ लोक चलेगे। हा। आज गोपीनाथरावजी मुंडे, हा। विलासराव देशमुख, वा। बाळासाहेबजी ठाकरे, शाबास। वसंतरावजी नाईक, चलेगे। अखिल भारतीय कवी प्रेमदास बापू चलगो। चलेगो। रामराव बापू चलगो। हाव नी। तम हम सेहेन जायेवाळ, सेहेन। तो म अतरा बोलतो हियो। हा। अवसान एकच भजन शिल्लक बोलतो भाऊ। झगला खिचली। लोक लागते झगला खिच लागत। हा, हानु करे। ओर सारू मार कार्यक्रम मात्र टप करू छु। ताके तोले। तो जुजु काही रात निकळी, जुजु प्रकारे भजन हेवाळ छ। हा, हा, हा। हा, मंदान कसे कार्यक्रमेन बिलकुल बोलतो हियो, शब्द रा शब्द वेगळो क्षमा करियो, असमा आशा बाळगताणी। वाह। मार कार्यक्रम मर झालू छु। जगद्गुरु सेवालाल महाराज की।